बापू, राजमाता याडी धर्मणी ये नमासेरे चरणे माई नमन करन, वेळ वक्तेर अभावेती ए सद्गुरु सेवालालेर 285 जन्म उत्सव निमित्तेती ए गोर पिटे पर बेटे जकोण संत सज्जन मंडळी आणि से संतेर से आपण याडी मर्यामा आणि सेवालालेर भगत सेर पगे माई म नमन करन, ये मंचे पर राजकीय जे काही नाली नाली पक्षेती जे भारत देशेर सेती मोठ पंचायत नसाब चालच वो ठिकाणे पर आपणो ये जागे प्रति जे प्रतिनिधित्व करेन जामेलो उमेश जाधव भिया अब चलेगे। ए कार्यक्रमेर अध्यक्ष अतेर MLA Avinash भिया व एक विचार अभ्यासू व्यक्तिमत्व, एक संघर्ष योद्धा केन जे वळखावच सुभाष राठोड भिया आणि वेळेर अभावमा सारी मंच आणि सारी संत मंडळी सेन धन्यवाद करतो हो। सत कर, पत कर, जागेर जत कर, लंडी उच्ची पार कर आणि गोरूम गोर कर, एक बापदादा केन चलेगे। मार भाईबंद सगासेन गणगोतो, जेवळान कार्यक्रमेन आरे ते नाली नाली लोक आयवा सकन केरे ते। पण बापदादा एक वात केन चलेगे। एक वात बापदादा केन चलेगे, अरे खोटो पिसा रूठो भाई, वेळा वक्तेरो गोरज साई कलागो। आज दुसर कोई दकाय काव? सद्गुरु सेवालाल जयंतीर नामे पर तम नाली नाली लोकुन आपण पॅम्पलेट बॅनरे पर घाले, ऍडव्हर्टाइज किरे, one side love करो मतो, one side love करे वाळे सुसाइड वे जावच एक दन। कतरा एक दन ये लोकुन आपण बला इन्व्हाइट किरे, सद्गुरु सेवालालेन मी मानेन तयार छेनी, अतरा वो बिझी छ, पण सवार तमार आपणे कन आवचच बोलो। मार भाईबंद सगासेन गणगोतो, ए ठोकी ठाकी वाते समाजेमाई करणू लागिया। म नमन करू छू महाराज मंडळीन। धन्यवाद छ बापू तमार पगे माई। आज ई समाज, अब सुभाष भिया केरो तो, नाली नाली राज्य माई जर देखा तो समाज डूबतो जारोच। बोली भाषा, वहिवाट, रूढी परंपरा सारी मरती जारीच। आपण बापदादा साहित्य माई केन चलेगे। कोस भरे मा अनाज बदला, 4 कोसे मा पाणी। अरे कोस भरे मा अनाज बदलो, 4 कोसे मा पाणी। 12 कोसे मा रिवाज बदलो, पण कोनी बदली रे गोरवाणी, कोनी बदली रे गोरवाणी, गोरवाणी बदली कोनती, अतरी वाणी जीवत छ बापू मारा पर। येन छोड़ो तो दुसर काई छे? लके पड़े लोक कच भिया, गोरमाटीरो कदी इतिहास छ काई? अरे कुण दिये तमेन हमेन लको लाको इतिहास? अरे कुण दिये तमेन हमेन लको लाको इतिहास? अबे तानी ऊच छ रे हमार विनती न अरदास। अबे तानी ऊच छ रे हमार विनती न अरदास। अरे लेंगी ढावला लड़ी झमर काम, जीवतो छ रे अबे तानी, जीवतो छ रे अबे तानी। 12 कोसे मा रिवाज बदला, पण कोनी बदली रे गोरवाणी, अतरी गोरवाणी जीवत रेगीच बापू। ए वाणी हातेम लेतानी, ए समाजेन जगार काम करेर छ। अतराज म तमार कन मारोला करियो। सुभाष भिया घणा आच वात केरे ते की आपण कम्युनिकेशन वात उमेश जाधव साहेब भी केरे ते। देखो, जर अंडरस्टँड रेती तो घणो आचो वात छ। मार रिक्वेस्ट छ, अंडरस्टँड रकाडणू। चिंचोळी आज जागा छ। ए भारत देशेर नसाब चालच वो जागे पर तम आतेती माणसेन मेलमेले छो। अवडी मोठ जागा ई चिंचोळीर छ। पण ए चिंचोळीरो व्हॅल्यू आपण करणू लागिये। मार भाईबंद सगासेन गणगोतो, आपण कुणशी वातेला धासरेचा अतरी वात ध्यान रेदो। म जादा वेळ लेवाळो कोनी। बाबासाहेब आंबेडकर केन चलेगो। बाबासाहेब आंबेडकर कचा, political power is master key which open every law. But political power is master key which open every law, but political power is temporary power, social power is permanent power. पण आपण परमनंट पॉवरच कळो कोनी, डुप्लिकेट म्हणजे टेम्पररी पॉवरला धाटे हिंडरेचा। जे समाजेरी जडे मजबूत रचा, वो राजकीय मजबूत रचा। आज आपणे समाजेर लोक फक्त वोटे पुरता देखतेच। ये सारू सुभाष भिया आणि उमेश भिया आची वाते के कम्युनिकेशन रखाडो, समाजेमा एकी करो, समाजेम एकी करणो घण गरजेर वात छ। तमेन आजी एक वात केनाकू, मार भाईबंद सगासेन गणगोतो, गोर सेना गोर शिकवारी मुवमेंट, लोक काही बी केते बेणो, म सेवाभायार सोगनेती केरो छू, हम कुणशी पार्टी आणि पक्षार काम करेवाळ लोक कोनी। तम चाहे तो बदनाम कर दो, सेवाभाया तमेन हमेन देख लिया, हम ईमानदारीती जो हमारी बात करेगा वही हम पर राज करेगा, उसी का ही हम लोग काम करेगा, नहीं तो किसी केरी काम करेवाळ काव। हमार वाते करणू लागिया, हमार समाजेर आवाज वटाणू लागिया। अविनाश जाधव भिया, आपण समाजेर बदल विधानसभाम कधी हम सामर्थ्य देखरे कोनी। आज काम करेन लोक जाते छ मुंबई, पुणा, हैदराबाद, म दी तीन तांड फरतो आयो, लोक कहा छेनी कतो हैदराबाद मुंबई कामेन चलेगेच कलावो। ये लोकुन काम छेनी, ये लोकुन एज्युकेशन, बालबच्चा 6 महिना शाळेन जावच, ओरे पच साता तोडेन वनूर सोबत बालबच्चा चले जावच। ये समाजेरो आयेवाळ पिढी, भविष्य पिढी बर्बाद वेरी छ। ये पर राजकीय माई कदी आवाज उठातो दकायनी। एरे सारू तमेन मार रिक्वेस्ट छ, राजकारणी जग राजकारण करो, पण जे वक्ते पर समाजेर वात आवच, जसो मंदिरेम जावो तो जोडा चप्पल बाहर मेलो तो, वस प्रकार समाजेर काम माई राजकीय बाहर मेलो आणि समाजेर काम करेन आवो। आपणा केतानी ए वक्ते पर से काही खुर्ची खाली वेगी छ, से बलाय आयोजन कमिटी जे बलातानी एक 2 मिनिट बोले सारू वखत दिने, एरे सारू सेन धन्यवाद। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल। बाळासाहेब राजा।